सभे मगहिया भाई बहिन के भुलेटन काका के राम राम। आथिन मगहिया खबर में सुनथिन देश दुनिया के खबर। जयंती पर याद कैल गेलन बाबा भीमराव अंबेडकर। अयोध्या में श्री राम मंदिर के शिखर पर स्थापित कैल गेल पवित्र कलश। बिहार के 60,000 एससी एसटी टोला में शिविर लगौतक जदयू। तहब्बुर राणा के से रोज 8 से 10 घंटा कैल जा रहा है पूछताछ। आखिरकार पुलिस के भेटायल रीतलाल यादव के धमकी भरल ऑडियो। मुर्शिदाबाद में अब शांति धीरे धीरे कायम हो रहा है, दर दुकान खुले लगल है। भगोड़ा मेहुल चौकसी बेल्जियम में गिरफ्तार। करपी में ठनका गिरे से खेत में काम करे माए बाप के साथे बेटी के हो गेल दर्दनाक मौत। 60 बच्छर में पहिल बेर अंतरिक्ष के सैर पर खाली महिला जा रहलन है। जापान के राजदूत ओ एन ओ कोइची गया में खैलन लिट्टी चोखा। ओसाका एक्सपो 2025 में रखल गेल उड़े वाला हेक्सा फ्लाइंग कार। हूती विद्रोही पर अमेरिका कैलक बमबारी। 7 आदमी के है मौत के खबर। बोध गया के लाओस बौद्ध मठ में मनावल गेल होली। बिसुआ के अवसर पर विष्णुपद मंदिर में जुटल भीड़, ढेर लोग कैलन पिंडदान। बोधि वृक्ष एकदम से स्वस्थ है, वैज्ञानिक सभे कहलन। आओ अब कुछ खेल के समाचार। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी 4 मई के पटना में खेलो इंडिया यूथ गेम्स के करतन उद्घाटन। खेलो इंडिया खेल 5 जिला में खेलल जाए। आईपीएल अंक तालिका में गुजरात फिर से नंबर 1 हो गए, चेन्नई है सबला नीचे। मायक कोलास 75.56 मीटर दूर चक्का फेंक के बनौला नया विश्व रिकॉर्ड। चली चली एक बार फिर से अपने सभे के भुलेटन काका के राम राम।